बिसमि अलाह रहमान रहीम असलु वेलकम टू अवर ई स्क्वायर स्कूल सिस्टम घोटकी चैनल डियर स्टूडेंट्स दिस इज़ सिंधी ऑफ क्लास फोर्थ जी जीअं त स्टूडेंट्स असांजो सबक़ु ॿियों हली रहियो आहे जेको लेक्चर असांजो गुज़िरियल थियो उन में असां सबक़ु जी रीडिंग कईसीं ऐं कुझु नवनि लफ़्ज़नि जी मानाऊं सम्झियूंसीं ऐं हाणे अॼु जे हिन लेक्चर में मां तव्हांखे सबक ॿिएं जा न कुझु नवां लफ़्ज़ जेके ॾुखिया लफ़्ज़ आहिनि उन्हनि जूं मीनिंग्स पढ़ायां थी ऐं उनखां पोइ असां अॻिते कुझु हिनजी एक्सरसाइज़ हल कंदासीं नंबर पहिरियों हिकिड़ो हिन में नयो वर्ड आहे जेको तव्हांजी किताब में आहे तव्हांजे लाइ हिन जी, जी मीनिंग छा निकिरंदी मां इन्हनि जूं तव्हांखे मीनिंग्स ॿुधाईंदी वञा थी पढ़ाईंदी वञा थी बाद में तव्हां इहा पंहिंजी फेयर कॉपी ते लिखी वठिजो पहिरियों वर्ड आहे आख़िरकार यानि की आख़िरि में या पुॼाणी उन वर्ड आ तबलीग तबलीग मीन्स प्रचार पैगाम यानि कि नियापो हासिद यानि कि साड़ कंदड़ या हसद कंदड़ रवाज यानि कि रीत रसम या आम दस्तूर ज़ियारत यानि कि दीदार या मुलाकात शफ़कत रहम भलाई उन सादिक मीन्स सचो या सचार पोवाडा सलाह सलाह मीन्स मशवरो करणु मुताबिक़ यानी की मुतालिक़ या उन जहिड़ो जीअं त हीअ कुझु लफ़्ज़ु माना हुयूं सबक इन सबक़ु जूं इहे मानाऊं तव्हांखे पंहिंजी रफ़ कॉपी में लिखणियूं आहिनि ऐं लिखण खां पोइ इन्हनि खे यादि बि करिणो आहे हिन खां पोइ सुवाल नी तव्हांजी इन किताब में हेठियुनि सुवालनि जा जवाबु ॾियो ही मश्क आहे जंहिंमें अलिफ़ नबी करीम सलाहु अलसलम जन खे धनु पीआरण लाइ कंहिं हवाले कयो वियो हाणे हीउ सुवालु हुयो हिन जो जवाबु तव्हांखे तव्हांजे किताब में ई मिली वेंदो मां तव्हांखे हीउ ॿुधायां थी साम्हूं लिखियल आहे तव्हां वटि हिन खे ॾिसंदा वञो ऐं पोइ तव्हां पंहिंजी फेयर कॉपी में उतारे वठिजो पहिरियों सुवालु हुयो हुन जो जवाबु आहे पाण सॻोरनि खे थनु पीआरण लाइ दाई बीबी हलीमा रज़े जे हवाले कयो वियो इन खां पोइ वरी ॿियो सुवालु आहे त नबी करीम सलाहु वसलम वा जिन खे नबूअत जो पैगाम कंहिं पहुचायो जिन खे नबूत जो पैगाम कंहिं पहुचायो हिन जो जवाब आहे त पाण करीम सग पाण सगोरमसल वसलम जन खे हज़रत जिब्राहिल अमीन नबूअत जो पैगाम आणे पहुचायो हज़रत जिब्राहिल अमीन नबूअत जो पैगाम आणे पहुचायो इन खां वरी सुवालु आहे त पाण सगोरा पाण करीम सलाहु वसलम जन कहिड़ी तब्ली कई हिन जो जवाबु आहे त करीम सलाहु वसलम माण्हुनि में इस्लाम जी तबलीक़ कंदा रहिया जंहिंमें पाण सगोरा अलाह साईं जा आख़िरी नबी आहिनि फ़र्मायो क़ुर शरीफ़ में अलाह ताला जो हुकुमु आहे त अलाह खे हिक करे मञियो ऐं उन सां कंहिंखे शरीक न करियो पुतनि जी पूॼा न करियो इनखां वरी सुवालु आहे हज़ूर अकरम सलाह अल वसलम जन मके मां मदीने ॾांहुं हिजरत छो कई पाण सगोरनि जी इन्हनि ॻाल्हियुनि ते मके जा काफ़र सदन जानी दुश्मन थी पिया ऐं खेनि सदन तरह तरह जूं मुख़्तलिफ़ तकलीफ़ूं ॾियणु लॻा आख़िरकार पाण करीम सलाह वसलम जन अलाह जे हुकुम सां मके मां हिजरत करे अची मदीने रहिया इन खां पोइ वरी सुवालु आहे त हज़ूर अकरम सलाह वसलम जनी ज़िंदगी मां असांखे के कहिड़ो सबक़ु मिले थो त इन जो जवाबु थींदो त पाण करीम सलाहु उल वसलम जंहिंजी ज़िंदगी मां असांखे इहो सबक़ु मिले थो त पाण करीम सलाहु वसलम सचार सुलछिणा ऐं ईमानदार हुआ मतिलब त असांखे बि सचार ऐं ईमानदार हुअणु घुरिजे इन खां हिते असांजा जेके सुवाल आहिनि सुवालनि जो जवाबन जो हिसो ख़तम थो थे इन वरी ऐं इन खां असांजे हिन किताब में ॿियो सुवालु आहे त हेठनि जी माना ॿुधायो ऐं में इस्तेमालु करियो त स्टूडेंट्स हिकु ही तव्हांजी हीअ असाइनमेंट आहे जेका तव्हांखे घर में वेही पाण हल करिणी आहे जंहिंमें हीअ लफ़्ज़ ॾिनल नी इन्हनि जूं तव्हांखे लिखी उन्हनि खे में कमु आणिणो आहे सलाह हासिद पैगाम हिकु ॿियो सुवालु आहे त हेठियुनि लफ़्ज़नि जा ज़िद लिखो हाणे हीउ लफ़्ज़ु तव्हांखे किताब में ॾिनल नी तव्हांखे हिननि जा ज़िद पाण लिखिणा नी लफ़्ज़ आहिनि नुक़सानु दुश्मन जंग फ़त आख़िरी छांव ऐं इन खां पोइ हिते असांजी अॼु जी एक्सरसाइज़ मुकमल थिए थी तव्हांजी हीअ असाइनमेंट तव्हांखे पाण हलु करणी आहे घर में वेही करे अॼु जो, जो लेक्चर असांजो हिते ख़तमु थियो इनशा ताला वरी असां मिलंदासीं हिक ॿिए लेक्चर में ॿियो लेक्चर हूंदो असांजो सबक़ु टियों जेसिताईं असां सबक़ु टें जो लेक्चर ते अचूं तेस ताईं तव्हां हिन एक्सरसाइज़ खे पढ़ो मुखे मूंखे ॾींदा इजाज़त नए लेक्चर में मिलंदासीं अलाहफ़िज़